तो नमस्कार प्रणाम स्वागत बरुआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रहुआ सभी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रहुआ सबन खातिर लेके आ गए बने बिल्कुल ज़बरदस्त बिल्कुल ब्लास्ट बिल्कुल खतरनाक मैटर देवर भौजाई के ऊपर भोजपुरी सॉन्ग लेके आ गए बनी। उम्मीद करते रहुआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रहुआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी करतनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। ऐसे पहले रुआ समन से कहल चाहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा गायकी कल चाहतनी गायकी में कदम रखले बनी आ गायकी रुआ के पसंद बा रुआ के बढ़िया बढ़िया मेटर नहीं मिलत बढ़िया गाना नहीं मिलत बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत बढ़िया से रुआ के म्यूजिक नहीं मिल पात बढ़िया से रुआ गा नहीं पात तो रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बन तो रुआ सबके निराश भइला के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ समन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले हिंदी हो के चाहे भोजपुरी हो के चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले। ऑर्केस्ट्रा सॉन्ग लव सॉन्ग बेवफाई सॉन्ग पूर्वी निर्गुण भजन लोकगीत लयदारी रंगदारी जातिवाद सॉन्ग चाहे भोला भजन चाहे कांवर गीत चाहे रुआ विवाह गीत चाहे विदाई गीत चाहे रुआ अपना मन पसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ऐसे कहल चाहब रुआ समझ सके रुआ अगर हमारे चैनल पर नया बने चैनल पर पहला बार आए बन तो चैनल के लाइक कर दी सब्सक्राइब कर दी और बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ समझ के मिले। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल जा कैसे बा का एकर लय बा का एकर धुन बाई रुआ सोन के हम गा के बताओ तो नहीं उम्मीद करते रुआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो औरत अपना पति से कहती है कि हे राजा जी सुनी ना ई जवानी के जौहर देवर के कहर हमके तबाह कर देले बा। देखी कौना भाव में का कहती है। हरे जरत जवानी जैसे जरे गए से चूल्हा रह जाऊ हरे जरत जवानी जैसे जरे गए से चूल्हा रह जाऊ त देवरा चाटल चाहे चोली के रसगुलावा रह जाऊ त देवरा चाटल चाहे चोली के रसगुलावा रह जाऊ अरे मरल बावे मुआना बथता मोरा कुल्हावा रह जाऊ अरे मरल बावे मुआना बथता मोरा कुल्हावा रह जाऊ त देवरा चाटल चाहे चोली के रसगुलावा देवरू देवरा चाटल चाहे चोली के रसगुलावा देवरू अरे जरता जवानी जैसे जरे गए से चूल्हा रह जाऊ अरे जरता जवानी जैसे जरे गए से चूल्हा रह जाऊ त देवरा खाइल चाहे चोली के रसगुलावा रह जाऊ देवरा चाटल चाहे चोली के रसगुलावा रह जाऊ। तो उम्मीद करते हैं मैटर हुआ सबके बेहद पसंद आयल है। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा व्हाट्सअप नंबर बा रुआ कॉल कर सकले व्हाट्सअप कर सकले रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहता नहीं ऐसे कि हम गाय कि ना ही रुआ सुन के खाली बता सकिले समझा सकिले ये रुआ ऊपर डिपेंड करते हुआ जितना बढ़िया से गायकी करब उतना बढ़िया से गाना और मार्केट में ब्लास्ट करी। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना कुछ नया धुन कुछ नया कंपोजिशन लेके तब तक लिए रुआ सब अनुमति चाहतनी। अगर रुआ कोनो भी तरह के म्यूजिक भी बनवाल चाहते हैं तो बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। हमारे व्हाट्सअप के नंबर बा 8178244875 तो रुआ व्हाट्सअप कर सकले। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में तब तक लिए नमस्कार प्रणाम जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज हर हर महादेव।